बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादगार दोस्तों, सईदाबाद जी लोकेशन ते असां हिते मौजूदु आहियूं। अॼु आहे 7 डिसंबर 2025। आबादगार दोस्तों, हीअ असां वटि जेका जिन्स आहे E107 ते असां बीठा आहियूं। ॾाढी हिकिड़ी बहितरीनु ऐं तमामु पॉपुलर वैराइटी आहे सिंध जी। अञा मुंहिंजे ख़्याल में रिलीज़ न आहे, पर असां हिनखे ऑब्ज़र्व कंदासीं। असांजे ऑब्ज़र्वेशन या असांजे जेको कमु करण जो तरीक़ेकार आहे त असां इन वैराइटी खे पहिरियां जेकॾहिं जन आबादगार लॻायो उन्हनि खे विज़िट कयोसीं। हाणे असां हिन खे पाण ऑब्ज़र्व कयूं पिया। ठीकु आहे, कीअं ऑब्ज़र्व कयूं पिया त पहिरियां हिनखे असां मिसाल जेकॾहिं 55 खां 60 किलो ॿिज ॾिनो आहे त हिन जी जर्मिनेशन असां चेक कंदासीं त हिन जी जर्मिनेशन असांखे कीअं थी मिले। जर्मिनेशन ॾिसण खां पोइ असां हिननि जी टेलरिंग कैपेसिटी ॾिसंदासीं त आया हिन में केतिरा टेलर मतिलबु प्लांट ते अचनि था। टेलरिंग कैपेसिटी ॾिसण खां पोइ असां ॾिसंदासीं त हिन जी जेको आहे बूटिंग स्टेज कॾहिं थी अचे, हिन जी एंथेसिस स्टेज कॾहिं थी अचे, हिन जी मेच्योरिटी ग्रेन फिलिंग स्टेज कॾहिं थी अचे, हिन जी मेच्योरिटी कॾहिं थी अचे। इहे ड्यूरिंग किराप जॾहिं किराप फ़सुलु लॻल हूंदो आहे उन टाइम असां इहे ऑब्ज़र्वेशन वठंदासीं। पोइ ॾिसंदासीं त मेच्योरिटी हिन जी केतिरनि ॾींहंनि में पची करे हीअ असांजी जिन्स मुकमिल थिए थी। ठीकु आहे, जॾहिं असांखे मतिलबु जेकॾहिं घटि ॾींहंनि में पचण वारी जिन्स हूंदी त इहा असांजी आहे कम जी शइ। ठीकु आहे, उन खां पोइ असां हिन जी बीठल किराप में तव्हांजे साम्हूं असां रखंदासीं। असां हिन जी ऑब्ज़र्वेशन वठंदासीं त असांखे हिन जी प्लांट हाइट केतिरी थी मिले। आया 190 खां 100 सेंटीमीटरनि जे विच में आहे या इन खां वधीक आहे। छाकाणि त ॾिसो, पंजाब जूं असां वटि हाई यील्डिंग जिन्सूं आहिनि, बहितरीनु जिन्सूं आहिनि, पर उन्हनि में कुझु अहिड़ियूं शयूं आहिनि जेके असांजे सिंध जे वैराइटीज़ खां डिफर आहिनि, मुख़्तलिफ़ आहिनि। बहरहाल उन खां पोइ असां ॾिसंदासीं त हिननि जो जेको आहे स्पाइक कहिड़ो आहे, हिन जो जेको आहे दाणो कहिड़ो आहे, दाणे जो कलर कहिड़ो आहे, दाणे जी साइज़ कीअं आहे। ठीकु आहे, उन खां पोइ असां हिन जो ॾिसंदासीं त 1000 ग्रेन वेट घणो आहे हिन जो, 1000 दाणनि जो वज़न हिन जो केतिरा ग्राम थो थिए। इन्हनि सभिनी शयुनि खे ऑब्ज़र्वेशन अच्छा बीठल फ़सल में असां हिन खे ॾिसंदासीं त रती लॻे थी कोन थी लॻे। इहो असांजो हिकिड़ो तमामु अहम शइ आहे, जेका अहम ऑब्ज़र्वेशन आहे त असांजे फ़सुल खे रती मतिलबु रस्ट जेका असां चवंदा आहियूं, हिकिड़ी लीफ रस्ट ईंदो आहे, हिकिड़ी येलो रस्ट ईंदो आहे, हिकिड़ो ब्राउन रस्ट स्टेम रस्ट हूंदी आहे। त इन्हनि 3 क़िस्मनि जी रती खां इहा जिन्स पाक आहे या कोन्हे को। E107 ते बहितरीनु तरीक़े सां वीडियोज़ ठाहींदासीं, बहितरीनु तरीक़े सां हिन खे जज कंदासीं। उन खां पोइ असां जेको आहे पंहिंजे आबादकारनि खे प्रोवाइड कंदासीं। ठीकु आहे, जॾहिं असां हार्वेस्ट कईसीं, हार्वेस्ट खां पोइ ॾिसंदासीं त पर एकड़ ते जेको आहे असांजो केतिरो थो मतिलबु अचे, पैदावार अचे थी। ठीकु आहे, पर एकड़ जे पैदावार बि ॾिसंदासीं। उन खां अलावा हिन जो 1000 ग्रेन वेट ॾिसंदासीं, बेकिंग क्वालिटी, ब्रेड क्वालिटी, हिन जी जेका आहे मानी चपाती जी क्वालिटी ॾिसंदासीं। पोइ तव्हांखे इहे सभु शयूं इंशाल्लाह ॿुधाईंदासीं। आबादगार दोस्तों, असां जेका पंहिंजी ऑब्ज़र्वेशन पंहिंजो तरीक़ेकार रखूं था, हिन जी जेको आहे बीठल फ़सुल में हिन जी प्योरिटी खे मेंटेन कंदासीं। हिन मां जेके ऑफ टाइप प्लाट हूंदा, जेके वीड्स हूंदा, उनखे कोशिशि कंदासीं त 100% असां प्योर कयूं। तव्हां सभिनी वॾी महिरबानी। हिन E107 या असांजे वीडियोज़ जे बारे में तव्हांखे जेके सुवाल हुजनि, कणिक जे फ़सुल जे बारे में तव्हां सुवाल हुजनि, उहे असांखे ज़रूरु ॿुधायो। थैंक यू सो मच।